1500 प्रीलोडेड गानों वाला कीपैड फोन धमाकेदार साउंड के साथ कारवा मोबाइल। काजी कहाँ गए हो? कहीं ना बोल ना का बात बा। हाय देखी झूठ मत बोली, साथ सच हमरा के बताई। अरे का भइल बतइबे तब ना। जाई हम लोग से ना बोले। अरे काहे रे? जाई हम लोग से ना बोलो। कैसन बात बा?